જુનાગઢ શ્રીનગર સોસાયટી આંબેડકર ભવનમાં અમારા ફૂલીની બાબા સાહેબના ના પુત્ર યશવંતલાલ આંબેડકર સાહેબ આવ્યા છે અને અમે અહીંથી મેંદેડા બાયપાસ થઈ અને મોટી મોનપુરી ગામ જવાના થઈ મોટી મોનપુરી ગામ બાબા સાહેબના ટેચુનું અનાવરણ કરી અને અમારા ગુજરાતમાંથી જે અમારા લોકો આવ્યા છે આગેવાનો નોકી નોકી જગ્યાએથી આજે અમે ગાંધીનગર જવાની એક રણનીતિ નક્કી કરવાના છે અમારું રણનીતિ તો આપણો ત્યાર છે પંદર ઓગસ્ટ અમારે ગાંધીનગર ફૂગવાનું છે એટલે મારા સમાજના તમામ વડીલો બહેનો ભાઈઓને વિનંતી કરું છું કે આપણે ઓછામાં ઓછા પાંચ દિવસનો ટાઈમ કાઢી અને આપણે ગાંધીનગર જવાનું છે અને મેં હાલ ચીમકી આપી છે કે અમારી માંગ સંતોષમાં નહીં આવે તો હું મુસ્લિમ ધર્મ અંગીકાર કરીશ અત્યારે તો મારા પરિવાર વાત કરી છે અને જો જરૂર પડશે તો ઓછામાં ઓછા પાંચ દસ લાખ દલિતો મુસ્લિમ ધર્મ અંગીકાર કરશે ન્યાય ની વાત એવી છે કે જયરાજસિંહ ને એકસો વીસ માં ફીટ કરવામાં આવે ગીતાબા જાડેજાનું રાજીનામું લેવામાં આવે ને ગીતાબા જાડેજા ને જો રાજીનામું નહીં લેવામાં આવે તો આખી સરકારની સામે અમે લડાઈ કરું ને આખી સરકાર જતી કરવી પડશે આને જ્યાં ને હથિયાર અત્યારે કબ્જે કરવાની વાત કરીને હા છ બંદૂકું કબજે કરવાની છે છ જણાએ જે મોબાઈલમાં મારા દીકરાના નંદન કરીને જે વિડીયો ઉતાર્યા છે એ વિડીયો લેવાના છે એ વિડીયો લીધા નથી ધારાસભ્યનો દીકરો છે એટલા માટે એને બચાવવામાં આવે છે ક્યાંકને ક્યાંક પોલીસની સહે શરમ રાખતી હોય છે જ્યારે સામાન્ય અ માણસને જેલમાં રાખવામાં આવે છે તો એને મુલાકાત લખાવી પડે છે બે કલાક બે ઉપર જ્યારે જૈરશથી જેલે મુલાકાત લેવા આવે છે ત્યારે ને વીઆઈપી ટ્રીટમેન્ટ આપવામાં આવે છે ને અંદર જેલ મુલાકાત આપવામાં પણ આવે છે એને હા અમારા મેં પહેલા એવું કે અમારા જે અમારા ભગવાન સમાન જે અમારા પૂજનીય બાબા સાહેબના પુત્ર આવ્યા છે અમારા સમેલનમાં ભેકો દેવા પણ આવ્યા છે પણ અમે યશવંતરાવ ઉસ્સાડની હાયરે છે ને ગુજરાત ભરના દલિતોને પણ હું વિનંતી કરું છું મુસ્લિમ જ નહીં પણ બોધિસ્તવ આપણે બનવાની તૈયાર રાખવાની છે ને તમારા અમે ટુકાટ ગાળામાં आका गुजरात बनना दलित बौद्ध धर्म करते हैं मैं भीमराव यशवंतराव अंबेडकर भारतीय बौद्ध महासभा का कार्याध्यक्ष हूं समता सैनिक दल का प्रेसिडेंट हूं मैं पिछले दो दिन से गुजरात के दौरे पर हूं गुजरात के दौरे पर आज मोहनपुरी में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर की प्रतिमा का उद्घाटन करने आया हूँ कल बुद्धिस्ट सोसाइटी ऑफ इंडिया का प्रोग्राम हुआ था जो प्रोग्राम काफी बड़ा था आज ये जूनागढ़ में हूँ काफी छोटे छोटे प्रोग्राम करते करते मैं आ रहा हूँ मेरे जो कार्यकर्ते से बात हुई यहाँ से लोगों से बात हो गई ये गुजरात में एट्रोसिटी का दौर ज्यादा ज्यादा बढ़ा है अन्याय हत्याचार हमारे हमारे लोगों पर ज्यादा बढ़ रहे हैं। हमारे लोग प्रदर्शन कर रहे हैं, धरना धोरण कर रहे हैं। लेकिन सरकार पर कोई भी असर नहीं है एफ आर हो एफ हो गया है लेकिन कलम आज कमती कलम लगा रहे उसने सीरियसली कलम नहीं लगा रहे इसके लिए हमारी मांग है कि सही कलम लगाओ जो अन्याय अत्याचार विधायक का लड़का गणेश जड़े जाने या कहा था? किया था जो संजय सोलम जो विक्टिम है उसको नंगा करके उन लोग ने मारा लेकिन विधायक का लड़का जो भी आज जेल में है वहां उसे फाइव स्टार की सुविधा गवर्नमेंट ने इस सरकार ने दी हुई इसका हम लोग निषेध करते हैं गुजरात में मैं समझता हूं संविधान का राज्य नहीं है पर उच्च जाति के लोग ये कास्ट के लोगों पर अन्याय हत्याचार कर रहे हैं क्योंकि कई सालों से यहां बीजेपी के सरकार है और ये उच्च वर्णीय लोग समझते हैं कि ये दलितों पर अत्याचार करना एक बहादुर समझते हैं इसके लिए हम सरकार से मांग कर रहे हैं सेंट्रल गवर्नमेंट से और स्टेट गवर्नमेंट से ये जो अन्याय हत्याचार चल रहे हैं वो इमीडिएटली स्टॉप किया जाए एक गणेश जडेजा है जिन्होंने अन्याय किया है हमारे संजय सालवी के पास दूसरा एफ दर्ज किया जाए 120 बी का कलम उसमें दर्ज किया जाए इस तरीके के बड़े बड़े कलम इसके लगा के एक समाज में सिक्योरिटी शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइब के लोगों को सिक्योरिटी होना जरूरी मैं समझता हूं ये एक ही इंसिडेंस नहीं है थाना में एक इंसिडेंस हो गया दो चार साल पहले उन्ना का इंसिडेंस हुआ था पूरा देश देख रहा था पूरा दुनिया में देख ली तो भी कोई बदलाव नहीं है यहाँ के लोगों ने गुजरात के शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइब के लोगों ने राष्ट्रपति को निवेदन देना चाहिए मोहनपड़ी में आने वाले समय में एक आंदोलन एक मीटिंग हो रही जा रही होने जा रही है परिषद होने जा रही है कंडेम ऑफ द गवर्नमेंट का किया जा रहा है गवर्नमेंट का निषेध के लिए यह सभा आयोजित की गई है मैं समझता हूँ उस मीटिंग में ये मांग की जाए राष्ट्रपति से कि यह सरकार को बर्खास्त किया जाए जो भी हमारे पास जो तीन चार सालों में अन्याय अत्याचार हो गए उसकी लिस्ट जोड़ी जाए सेंट्रल गवर्नमेंट को एक निवेदन दिया जाए पूरे दुनिया में पूरे इन्हों में इसका निवेदन दिया जाए भाई देश की हालत इस मा... इस देश में गुजरात स्टेट में जो शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइब पर अन्याय अत्याचार है उस पर भाई रोक लगानी इन्हों का काम है इन्हों में इसकी दखल लेनी चाहिए भारत सरकार को लिखना चाहिए इस प्रकार की मांग मेरे लगता है आने वाले समय में उस परिषद में करेंगे डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का कॉन्स्टिट्यूशन के से माध्यम से हमें शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइब पिछड़ा वर्ग को जो अधिकार मिला है लेकिन उसका इम्प्लीमेंटेशन बराबर नहीं होने के कारण इस देश में जात देख के काज देख के अर्थ प्राप्ति देख के इस देश में कायदा चलता है जो गरीब तबके के लोग है उसके लिए कायदा नहीं है ऐसी मेरी भावना है